श्री कालरात्रि देव्यै नमः। अथ श्री कालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरानग्राखरा स्थिता लंबोष्टिकर्णिका कर्णी तैलाभ्यंगशरीरिणी वामपादोलसल्लूह लताकंटकभूषणा वर्धनमूर्ध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयंकरी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातने सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वां बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्ते पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातने सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वां बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्ते पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते।
त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रि नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः। ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी। रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम। कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी। वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी। सुरासुरजगद्वन्द्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः। प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तु ते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः। ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी। रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम। कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी। वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी। सुरासुरजगद्वन्द्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः। प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तु ते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते।
जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रि नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वां बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तु ते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वां बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तु ते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तु ते।
शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तुते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तुते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी
त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः, ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी, रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम, कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी, वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि, तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी, सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः, प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी, त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः, त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते, आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे, लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी, करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे, प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तु ते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते, जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी, त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः, ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी, रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम, कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी, वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि, तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी, सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः, प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी, त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः, त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तु ते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते, आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहरति पापपुण्यफलप्रदे, लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी, करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे, प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तु ते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते, जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी, त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तु ते।
ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वां बीजां सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्ति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तुते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपी सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वां बीजां सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्ति पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तुते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः
ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते त्वां बीजां सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते दुर्वृत्तवृत्तसंहर्ते पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तुते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते त्वां बीजां सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते दुर्वृत्तवृत्तसंहर्ते पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तुते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी
रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वां बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्ते पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये कालरात्रि नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहिधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे कालरात्रि नमोऽस्तुते। त्वां बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च कालरात्रि नमोऽस्तुते। त्वमाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि कालरात्रि नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्ते पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहन्त्री कामेश्वरी नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्तकारिणी करालवदने काली कालरात्रि नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे कालरात्रिर्नमोऽस्तुते। त्वमाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री कालरात्रिर्नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशि कालरात्रिर्नमोऽस्तुते। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम
कटो पृष्ठे महेशानि कर्णो शङ्करभामिनि वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी।